कलाभ्यां चूडालङ्कृतशशिकलाभ्यां निजतपः फलाभ्यां भक्तेषु प्रकटितफलाभ्यां भवतु मे शिवाभ्याम् अस्तोकत्रिभुवनशिवाभ्यां हृदि पुनर्भवाभ्याम् आनन्दस्फुरदनुभवाभ्यां नतिरियं गळन्ती शम्भोः त्वच्चरितसरितकिल्बिषरजो दळन्ती धीकुल्या सरणिषु पतन्ती विजयतां दिशन्ती संसारभ्रमणपरितापोपशमनम् वसन्ती मच्चेतो हृदभुवि शिवानन्दलहरी त्रयीवेद्यं हृद्यं त्रिपुरहरमाद्यं त्रिनयनं जटाभारोदारं जलदुरगहरं मृगधरं महादेवं देवं मयि सदयभावं पशुपतिं चिदालम्बं साम्बं शिवमतिविडम्बं हृदि भजे सहस्रं वर्तन्ते जगदि विबुधा क्षुद्रफलदां न मन्ये स्वप्ने वा तदनुसरणं तत्कृतफलं हरिब्रह्मादीनामपि निकटभाजामसुलभं चिरं याचे शम्भो शिव तव पदाम्भोजभजनं स्मृतौ शास्त्रे वैद्ये शकुनकवितागानपण्डितौ पुराणे मन्त्रे वा स्तुतिनटनहास्ये स्वचतुराः कथं राज्ञं प्रीतिर्भवति मयि कोऽहं पशुपते पशुं मां सर्वज्ञा प्रदितकृपया पालय विभो घटो वा मृत्पिण्डो वाप्यणुरपि च धूमोऽखिलचलां पटो वा तन्तुर्वा परिहरति किं घोरशमनं वृथा कण्ठक्षोभं वहसि तरसा तर्कवचसा पदाम्भोजं शम्भो भज परमसौख्यं व्रज सुधीः मनस्ते पादाब्जे निवसतु वचस्तोत्रपणितौ करच्छाभ्यर्चायां श्रुतिरपि कथा कर्णनविदौ तव ध्याने बुद्धिर्नयनयुगलं मूर्तिविभवे परग्रन्थै किं वा परमशिव जाने परमतः यथा बुद्धिः सूक्तौ रजतमिति काचस्मणिमणि जले पैष्टे क्षीरं भवति मृगतृष्णासु सलिलं तदा देवभ्रान्त्या भवति भवदन्यं जडजनो महादेवेशं त्वां मनसि च नमत्वा पशुपते गभीरे कासारे विशति विजने घोरविपिने विशाले शैले च भ्रमति कुसुमार्थं जडमतिः समर्प्यैक्यं चेतः सरसिजगुमानाथ भवते सुखेनावस्थातुं जनैः न जानाति किमहो नरत्वं देवत्वं नगवनमृगत्वं मशकता पशुत्वं कीटत्वं भवतु विगगत्वादिजननं सदा तत्पादाब्जस्मरणा परमानन्दलहरी विहारासक्तं चेत् हृदयमिह किं तेन वपुषा वटुर्वा गेही वा यतिरपि जटी वा तदितरो नरो वा या कच्चित् भवतु भव किं तेन भवति यदीयं हृत्पद्मं यदि भवदधीनं पशुपते त्वदीयस्त्वं शम्भो भवसि भवभारं च वहसि गुहायां गेहे वा बहिरपि वने वा त्रिशिखरे जले वा वह्नौ वा वसतु वसते किं पदफलं सदा यस्यैवान्तःकरणमपि शम्भो तव पदे
स्थितं चेद्योगोऽसौ स च परमयोगी स च सुखी असारे संसारे निजभजनदूरे जडधिया भ्रमन्तं माम् अन्धं परमकृपया पातुमुचितं मदन्यः को दीना तव कृपणरक्षाति निपुणाः त्वदन्यः को वा मे त्रिजगति शरण्या पशुपते प्रभुस्त्वं दीनानां खलु परमबन्धुः पशुपते प्रमुख्योऽहं तेषामपि किमुत बन्धुत्वमनयोः तदैव क्षन्तव्या शिवमदपराधच्च सकलाः प्रयत्नात् कर्तव्यं मदवनमियं बन्धुसरणिः उपेक्षा नो चेत् किं न हरसि भवध्यानविमुखाम् दुराशा भूयिष्ठां विधिलिपिमशक्तो यदि भवान् स्थिरस्तात्वैदात्रं न खलु सुहृतं पशुपते कथं वा निर्यत्नं करनखमुखेनैव लुलितं विरिञ्चित् दीर्घायुर्भवतु भवता तत्परशिरा चतुष्कं संरक्षं सकलु भुवि दैन्यं लिखितवान् विचारः को वा मां विशद कृपया पाति शिवते कटाक्षव्यापारां स्वयमपि च दीनावनपरा फलाद्वा पुण्यानां मयि करुणया वा त्वयि विभो प्रसन्नेऽपि स्वामिन् भवदमलपादाब्जयुगलं कथं पश्येयं मां स्थगयति नमः सम्भ्रमजुषां निलिम्पानां श्रेणी निजकनकमाणिक्यमकुटैः त्वमेको लोकानां परमफलदो दिव्यपदवीं वहन्तः तन्मूलं पुनरपि भजन्ते हरिमुखाः कियाद्वा दाक्षिण्यं तव शिवमदाशा च कियती कदा वा मद्रक्षां वहसि करुणापूरितदृशा दुराशा भूयिष्ठे दुरधिपगृहद्वारघटके दुरन्ते संसारे दुरितनिलये दुःखजनके मदायासं किं न व्यपनयसि कस्योपकृतये वदेयं प्रीतिश्चेत् तव कृतार्था खलु वयं सदा मोहाटव्यां चरति युवतीनां कुचगिरौ नटत्याशा शाखा स्वटति झटिति स्वैरमभितः कपालिं भिक्षो मे हृदयकपिमत्यन्तचपलं दृढं भक्त्वा बद्ध्वा शिव भवदधीनं कुरु विभो धृतिस्तम्भाधारं दृढगुणनिबद्धां सगमनं विचित्रं पद्माढ्यं प्रतिदिवससन्मार्गघटितां स्मरारे मच्चेता स्फुटपटकुटीं प्राप्य विशदां जयस्वामिन् शक्त्या सह शिवगणैः सेवितविभो प्रलोभाद्यै अर्थहरणा परतन्त्रोदनिगृहे प्रवेशोद्युक्तः सन् भ्रमति बहुधा तस्करपते इमं चेतच्चोरं कथमिह सहे शङ्करविभो तवाधीनं कृत्वा मयि निरपराधे कुरु कृपां करोमि तत्पूजां सपदि सुखदो मे शिव विभो विधित्वं विष्णुत्वं दिशति खलु तस्या फलमिति पुनश्च त्वां द्रष्टुं दिवि भुवि वहन् पक्षिमृगता मद्दृष्ट्वा तत्खेदं कथमिह सहे शङ्कर विभो कदा वा कैलासे
कनकमणिसौधे सहगणै वसन् शम्भोरग्रे स्फुटघटितमूर्ताञ्जलिपुटां विभो साम्ब स्वामिन् परमशिव पाहीति निगदन् विधातॄणां कल्पन् क्षणमिव विनेष्यामि सुखतः स्तवैर्ब्रह्मादीनां जय जय वचोभिर्नियमिनां गणानां केलिभिः मदकलमहोक्षस्य ककुदी स्थितं नीलग्रीवं त्रिनयन उमाश्लिष्टवपुषं कदा त्वां पश्येयं करधृतमृगं खण्डपरशुं कदा वा त्वां दृष्ट्वा गिरिश तव भव्याङ्घ्रियुगलं गृहीत्वा हस्ताभ्यां शिरसि नयने वक्ष्यसि वहन् समाश्लिष्याग्राय स्फुटजलजगन्धान् परिमलान् अलभ्यां ब्रह्मादै मुदमनुभविष्यामि हृदये करस्ते हेमाद्रौ गिरिशनिकटस्थे धनपतौ गृहस्थे स्वर्पूजा अमरसुरभि चिन्तामणिगणे शिरस्ते सीतांसौ चरणयुगलस्ते अखिलशुभे किमर्थं दास्येऽहं भवतु भवदर्थं मम मनः सारूप्यं तव पूजने शिवमहादेवेति संकीर्तने सामीप्यं शिवभक्तिदूर्याजनता साङ्गत्य सम्भाषणे सालोक्यं सचराचरात्मक तनुध्याने भवानीपते सायुज्यं मम सिद्धमत्र भवति स्वामिन् कृतार्थोऽस्म्यहं त्वत्पादाम्बुजमर्चयामि परमं त्वां चिन्तयाम्यन्वहं त्वामीशं शरणं व्रजामि वचसा त्वामेव याचे विभो वीक्षां मे दिश चाक्षुषीं च करुणां दिव्यैश्चिरं प्रार्थितां शम्भो लोकगुरो मदीयमनःसौख्योपदेशं कुरु वस्त्रोद्धूतविधौ सहस्रकरता पुष्पार्चने विष्णुता गन्धे गन्धवहात्मनपचने बहिर्मुखाध्यक्षता पात्रे काञ्चन गर्भतास्ति मयि चेत् बालेन्दुचूडामणे शुश्रूषां करवाणि ते पशुपते स्वामिन् त्रिलोकी गुरो नालं वा परमोपकारकमिदं त्वेकं पशूनां पते पश्यन् कुक्षिगतान् चराचरगणान् बाह्यस्थितान् रक्षितुं सर्वामर्त्या पलायनौषध मतिज्वालाकरं भीकरं निक्षिप्तं गरलं गलेन गिलितं नोद्गीर्णमेव त्वया ज्वालोग्रस्सकला अमरातिभयेदः क्ष्वेलया कथं वा त्वया दृष्टः किञ्च करे धृतः करतले किं पक्वजम्बूफलं जिह्वायां निहिता च सिद्धघुटिका वा कण्ठदेशे भृतः किं ते नीलमणिविभूषणमयं शम्भो महात्मन् वद नालं वा सकृदेव देवा भवत्सेवानतिर्वानुतिः पूजा वा स्मरणं कथाश्रवणमप्यालोकनं मादृशं स्वामिन्नस्थिर देवतानुसरणायासेन किं लभ्यते का वा मुक्तिरितः कुतो भवति चेत् किं प्रार्थनीयं तदा।
किं ब्रूम तव साहसं पशुपते कस्यास्ति शम्भो भवद्धैर्यं चेदृशमात्मनस्थितिरियं चान्यैः कथं लभ्यते भ्रश्यद्देवगणं त्रसन्मुनिगणं नश्यत्प्रपञ्चं लयं पश्यन्निर्भय एक एव विहरत्यानन्दसान्द्रो भवान् योगक्षेमधुरन्धरस्य सकलश्रेयप्रदोद्योगिनो दृष्टादृष्टमतोपदेशकृतिनो बाह्यान्तरव्यापिनः सर्वज्ञस्य दयाकरस्य भवतः किं वेदितव्यं मया शम्भो त्वं परमान्तरङ्गा इति मे चित्ते स्मराम्यन्वहं भक्तो भक्तिगुणावृते मुदामृतपूर्णे प्रसन्ने मनः कुम्भे साम्ब तवाङ्घ्रिपल्लवयुगं संस्थाप्य संवित्पलं सत्वं मन्त्रमुदीरयन् निजशरीरागारशुद्धिं वहन् पुण्याहं प्रकटीकरोमि रुचिरं कल्याणमापादयन् आम्नायाम्बुधिमादरेण सुमनस्सङ्गसमुद्यन्मनोमन्तानां दृढभक्तिरज्जुसहितं कृत्वा मथित्वा ततः सोमं कल्पतरुं सुपर्वसुरभिं चिन्तामणिं धीमतां नित्यानन्दसुधां निरन्तररमासौभाग्यमातन्वते प्राक्पुण्याचलमार्गदर्शितसुधामूर्तिः प्रसन्नः शिव सोमः सद्गुणसेवितो मृगधरः पूर्णस्तमोमोचकः चेतः पुष्करलक्षितो भवति चेदानन्दपादो निधिः प्रागल्भ्येन विजृम्भते सुमनसां वृत्तिस्तदा जायते धर्मो मे चतुरङ्घ्रिकसुचरिताः पापं विनाशं गतं कामक्रोधमदादयो विगलिताः कालासुखाविष्कृताः ज्ञानानन्त्यमहौषधी सुफलिता कैवल्यनादे सदा मान्ये मानसपुण्डरीकनगरे राजावतंसे स्थिते धीयन्त्रेण वचोघटेन कविताकुल्योपकुल्याक्रमै रानीतैश्च सदाशिवस्य चरिताम्बोरासि दिव्यामृतैः हृत्केदारयुताच्च भक्तिकलमा साफल्यमातन्वते दुर्भिक्षान् मम सेवकस्य भगवन् विश्वेश भीतिः कुतः पापोत्पातविमोचनाय रुचिरैश्वर्याय मृत्युञ्जया स्तोत्रध्याननतिप्रदक्षिण सपर्यालोकानाकर्णने जिह्वाचित्तशिरोङ्घ्रिहस्तनयना स्तोत्रैरहं प्रार्थितो मामाज्ञापय तन्निरूपय मुहुर्मामेव मामेव च गाम्भीर्यं परिकापदं घनधृतिः प्राकार उद्यद्गणः स्तोमच्चाप्तबलं घनेन्द्रियचयो द्वाराणि देहस्थितः विद्यावस्तु समृद्धि इत्यखिल सामग्रिसमेते सदा दुर्गातिप्रियदेवा
मामकमनो दुर्गे निवासं कुरु। मा गच्छस्त्वमितस्ततो गिरीशभो मय्येव वासं कुरु। स्वामिन् आदिकिरात मामकमनः कान्तारसीमान्तरे। वर्तन्ते बहुशो मृगमदजुषो माच्चर्यमोहादयां। तान् हत्वा मृगाय विनोदरुचिता लाभाञ्च सम्प्राप्स्यसि। करलग्नमृगकरीन्द्रभङ्गो घनशार्दूलविकण्डनोस्तजन्तुः। गिरिशो विशदाकृतिश्च चेत कुहरे पञ्चमुखोऽस्ति कुतोभिः। छन्दस्याखिशिखान्वितैः द्विजवरैः संसेविते शाश्वते। सौख्यापादिनिकेतभेदिनि सुधासारैः फलैर्दीपिते। चेतः पक्षिशिखामणे त्यज वृथा सञ्चारमन्यै अलम्। नित्यं शङ्करपादपद्मयुगली नीडे विहारं कुरु। आकीर्णेन कराजिकान्तिविभवैः उद्यत्सुधावैभवैः। आदौ तेऽपि च पद्मरागललिते हंसव्रजैराश्रिते। नित्यं भक्तिवधुगणैश्च रहसि स्वेच्छाविहारं कुरु। स्थित्वा मानसराजहंस गिरिजानाथाङ्घ्रिसौधान्तरे। शम्भुध्यानवसन्तसङ्गिनी रुदरामेघजीर्णच्छदा। स्रस्ता भक्तिलता जटा विलसिता पुण्यप्रवालाश्रिताः। दीप्यन्ते गुणकोरकाः जपवचा पुष्पाच्च सद्वासनां। ज्ञानानन्दसुधामरन्दलहरी संवित्फलाभ्युन्नतिः। नित्यानन्दरसालयं सुरमुनिस्वान्ताम्बुजाताश्रयं। स्वच्छं सद्विजसेवितं कलुषहृत्सद्वासनाविष्कृतं। शम्भुध्यानसरोवरं व्रजमनोहंसावतंसा स्थिरं। किं क्षुद्राश्रयपल्वलभ्रमण सञ्जाताश्रमं प्राप्स्यसि। आनन्दामृतपूरित हरपदाम्भोजालवालोद्यता। स्थैर्योपज्ञमुपेत्य भक्तिलतिका शाखोपशाखान्विताम्। उच्चैर्मानसकायमानपटली माक्रम्य निष्कल्मषा। नित्याभीष्टफलप्रदा भवतु मे सत्कर्मसंवर्धिता। सन्ध्यारम्भविजृम्भितं श्रुतिस्थिरस्थानान्तराधिष्ठितं। सप्रेम भ्रमराभिरामा मसत्कृत्सद्वासनाशोभितं। भोगीन्द्राभरणं समस्तसुमनः पूज्यं गुणाविष्कृतं। सेवे श्रीगिरिमल्लिकार्जुन महालिङ्गं शिवालिङ्गितं। भृङ्गिच्छा नटनोत्कट करिमदग्राहि स्फुरन्माधवाह्लादो। नादयतो महासितवपुः पञ्चेषुणा चाधृता। सत्पक्षसुमनो वनेषु सा पुनः साक्षान्मदीये मनोराजीवे। भ्रमराधिपो विहरतां श्रीशैलवासि विभुः। कारुण्यामृतवर्षिणीं घनविपद्ग्रीष्मच्छिदाकर्मटं। विद्यासस्यफलोदयाया सुमनः संसेव्यमिच्छाकृति। नृत्यद्भक्तमयूरमद्रिनिलयं चञ्चज्जटामण्डलं। शम्भो वाञ्छति नीलकन्धरा सदा त्वां मे मनश्चातकः। आकाशेन शिखी
समस्तपणीनां नेत्राकलापि न तानुग्राहि प्रणवोपदेशनिनदैः केकीति योगीयते श्यामं शैलसमुद्भवां घनरुचिं दृष्ट्वा नटन्तं मुदा वेदान्तोपवने विहाररसिकं तं नीलकण्ठं भजे सन्ध्याघर्माधिनात्ययो हरिकरगात प्रभुतानकध्वानो वारिदगर्जितं दिविशदां दृष्टिच्चटाचञ्चला भक्तानां परितोषबाष्पवितति वृष्टिर्मयूरी शिवा यस्मिन् उज्ज्वलताण्डवं विजयते तं नीलकण्ठं भजे आध्याय अमिततेजसे श्रुतिपदै वेद्याय साध्यायते नित्यानन्दमयात्मने त्रिजगदसंरक्षिणोद्योगिने ध्येयाय अखिलयोगिभिः सुरगणैर्गेयाय मायाविने सम्यक्ताण्डवसम्भ्रमाय जटिने सेयं नतिशम्भवे नित्याय त्रिगुणात्मने पुरजिते कात्यायनी श्रेयसे सत्यायादिकुटिम्बिने मुनिमनप्रत्यक्षचिन्मूर्तये मायासृष्टजगत्त्रयाय सकलाम्नायान्तसञ्चारिणे सायं ताण्डवसम्भ्रमाय जटिने सेयं नतिशम्भवे नित्यं स्वोदरपोषणाय सकलानुद्दिश्य वित्ताशया व्यर्थं पर्यटनं करोमि भवतः सेवां न जाने विभो मज्जन्मान्तरपुण्यपाकबलस्त्वं सर्वान्तरतिष्ठस्येव हि तेन वा पशुपते ते रक्षिणीयोऽस्म्यहम् एको वारिजबान्धवा क्षितिनभो व्याप्तं तमो मण्डलं भित्त्वा लोचनगोचरोऽपि भवसि त्वं कोटिसूर्यप्रभा वेद्यं किं न भवस्यहो घनतरं कीदृग्भवेन्मत्तमः तत्सर्वं व्यपनीय मे पशुपते साक्षात् प्रसन्नो भव हंसः पद्मवनं समीच्यति यथा नीलाम्बुदं चातकः कोकः कोकदनप्रियं प्रतिदिनं चन्द्रं चकोरस्तदा चेतो वाञ्छति मामकं पशुपते चिन्मार्गमृग्यं विभो गौरीनाद भवत्पादाब्जयुगलं कैवल्यसौख्यप्रदं रोदस्तोयकृता श्रमेण पदिका छायान्तरो दृष्टितः भीतस्वस्थगृहं गृहस्थमतिदीनप्रभुं धार्मिकं दीपं सन्तमसाकुलच्चसिकिनं सीतावृतस्त्वं तदा चेतः सर्वभयापहं व्रजसुखं शम्भो पदाम्बोरुहम् अङ्कोलं निजबीजसन्तति अयस्कान्तोपलं सूचिकां साध्वीनैज विभुं लताक्षितिरुहं सिन्धुर्सरिद्वल्लभं प्राप्नोति हायता तथा पशुपते पादारविन्दद्वयं चेतो वृत्तिरूप्येत तिष्ठति सदा सा भक्तिरित्युच्यते आनन्दाश्रुतिरातनोति पुलकं नैर्मल्यताच्छादनं वाचा शङ्खमुखैस्थितैः च जठरापूर्तिं चरित्रामृतैः रुद्राक्षैः बसितेन देववपुषो रक्षां भवद्भावनापर्यङ्के विनिवेश्य भक्तिजननी भक्तार्भकं रक्षति
मार्गावर्तितपादुका पशुपतेरङ्गस्य कूर्चायते गण्डूशाम्बुनिसेचनं पुररिपोर्दिव्याभिषेकायते किञ्चित् भक्षितमांसशेषकबलं नव्योपहारायते भक्ति किं न करत्यहो वनचरो भक्तावतंसायते वक्षस्ताडनमन्तकस्य कठिनापस्मारसंवर्धनं भ्रूभुत्पर्यटनं नमत्सुरस्थिरकोटीरसङ्घर्षणं कर्मेदं मृदुलस्य तावकपदद्वन्द्वस्य गौरीपते मच्चेतो मणिपादुकाविहरणं शम्भो सदाङ्गीकुरु वक्षस्ताडनशङ्काय विचलितो वैवस्वतो निर्जराः कोटिरोज्ज्वलरत्नदीपकलिका नीराजनं कुर्वते दृष्टा मुक्तिवधू स्तनोति निभृता श्लेषं भवानीपते यच्चेत तव पादपद्मभजनं तस्यैव किं दुर्लभम् क्रीडार्थं सृजसि प्रपञ्चमखिलं क्रीडामृगास्ते जनाः यत्कर्माचरितं मया च भवतः प्रीत्यै भवत्येव तत् शम्भो स्वस्य कुतूहलस्य करणं मच्चेष्टितं निश्चितं तस्मान्मामकरक्षणं पशुपते कर्तव्यमेव त्वया बहुविधपरितोषबाष्पपूर स्फुटपुलकाङ्कितचारुभोगभूमिं चिरपदफलकाङ्क्षि सेव्यमानां परमसदाशिवभावनां प्रपद्ये अमितमुदामृतं मुहुर्दहन्ती विमलभवत्पदगोष्ठमावसन्ती सदय पशुपते सुपुण्यपाकां मम परिपालाय भक्तिधेनुमेकां जडता पशुता कलङ्किता कुटिलचरत्वं च नास्ति मयि देवा अस्ति यदि राजमौळे भवदाभरणस्य नास्ति किं पात्रम् अर्हसि रहसि स्वतन्त्रबुद्ध्या वरिवसितुं सुलभप्रसन्नमूर्तिः अगणितफलदायक प्रभुर्मे जगदधिको हृदि राजशेखरोऽस्ति आरूढभक्तिगुणकुम्फितभावचापयुक्तैः शिवस्मरणबाणगणैः अमोघैः निर्जित्य किल्बिषरिपून् विजयी सुधीन्द्र सानन्दमावहति सुस्थिरराज्यलक्ष्मीं ज्ञानाञ्जनेन समवेक्ष्य तमप्रदेशं भित्त्वा बलिभिः ईश्वरनाममन्त्रैः दिव्याश्रितं भुजगभूषणमुद्वहन्ति ये पादपद्ममिहते शिवते कृतार्था भूधारतमुदवः यदापेक्षया श्रीभूधार एव किमत सुमते लभस्वां केदारमाकलितमुक्तिमहौषधीनां पादारविन्दभजनं परमेश्वरस्य आशापाशक्लेशदुर्वासनादि भेदोद्युक्तैः दिव्यगन्धैः अमन्दैः आशाशाटीकस्य पादारविन्दं चेतः पेटिं वासितं मे तनोति कल्याणिनं सरसचित्रगतिं सवेगं सर्वेङ्गितज्ञमनगं ध्रुवलक्षणाढ्यं चेतः तुरङ्गमधिरूह्य चरास्मरारे नेतः समस्तजगतां वृषभाधिरूढा भक्तिर्महेश पदपुष्करमावसन्ति कादम्बिनीव कुरुते परितोषवर्षं सम्पूरितो भवति यस्य मनस्तटाक तज्जन्म सस्यमखिलं सफलं च नान्यत् बुद्धिस्थिरा भवितुमीश्वरपादपद्मासक्ता वधूविहरिणीव सदा स्मरन्ति सद्भावना स्मरणदर्शनकीर्तनादि सम्मोहितैव शिवमन्त्रजपेन विन्ते सदुपचारविधिष्वनुबोधितां
सविनयं सुहृदं समुपाश्रितं मम समुद्धरबुद्धिमीमां प्रभो वरगुणेन नवोढवधूमिव नित्यं योगिमनः सरोजदल सञ्चारक्षमा तत्क्रमास्यम्भो तेन कथं कठोरयमराट् वक्षकवाट क्षितिः अत्यन्तं मृदुलं तवङ्घ्रियुगलं हा मे मनश्चिन्तया चेतः लोचरगोचरं कुरु विभो हस्तेन संवाहये पश्यत्येष जनीं मनोस्य कठिनं तस्मिन्नटानीति मद्रक्षायै सीम्निकोमलपदन्यासपुराभ्यासितः नो चेद्दिव्यगृहान्तरेषु सुमनत्तल्पेषु वेद्यादिषु प्रायस्सस्तु शिलातटेषु नटनं शम्भो किमर्थं तव कञ्चित्कालमुमामहेश भवतः पादारविन्दार्चनैः कञ्चिद्ध्यानसमाधिभिश्च नतिभिः कञ्चित् कदाकर्णनैः कञ्चिदवेक्षणैः नुतिभिः कञ्चित् दशामीदृशीं या प्राप्नोति मुदा तदर्पितमना जीवन्समुक्ता खलु बाणत्वं वृषभत्वम् अर्धवपुषा भार्यत्वमार्यापते गोणित्वं सखिता मृदङ्गवहता चेतादित्यरूपं ददौ तत्पादेन यरार्पणञ्च कृतवान् तद्देहभागो हरिः पूज्यात् पूज्यतरस एव हि न चेत् को वा तदन्योदिकः जननमृतियुतानां सेवया देवतानां न भवति सुकलेश संशयो नास्ति तत्र अजनीममृतरूपं शाम्बमीशं भजन्ते या इह परमसौख्यं ते हि धन्या लभन्ते शिव तव परिचर्या सन्निधानाय गौर्या भव मम गुणधूर्यां बुद्धिकन्यां प्रदास्ये सकलभुवनबन्धो सच्चिदानन्दसिन्धो सदय हृदयगेहे सर्वदा संवसत्वं जलधिमदनदक्षो नैव पातालभेदी न च वनमृगायां नैव लुब्धप्रवीणः असनकुसुमाभूषा वस्त्रमुख्यां सपर्यां कथय कथामहन्ते कल्पयानिन्दुमौळे पूजाद्रव्या समृद्ध्ययो विरचितां पूजां कथं कूर्महे पक्षित्वं न च वा कीटत्वमपि न प्राप्तं मया दुर्लभं जाने मस्तकमङ्घ्रिपल्लव उमा जाने न तेऽहं विभो न ज्ञातेन पितामहेन हरिणा तत्त्वेन तद्रूपिणाम् असनं गरलं पणीकलापो वसनं चर्म च वाहनं महोक्षः मम दास्यासि किं किमस्ति शम्भो तव पादाम्बुजभक्तिमेव देहि यदा कृताम्भो निधिसेतुबन्धनः करलस्तादकृता पर्वताधिपः भवानी ते लङ्घिता पद्मसम्भवा तदा शिवार्चस्तव भावना क्षमा नतिभिः नुतिभिः त्वमीशा पूजाविधिभिः ध्यानसमाधिभिः न तुष्णा धनुषा मुसलेन चास्मभिर्वा वदते प्रीतिकरं तदा करोमि वचसा चरितं वदामि शम्भो रहमुद्योगविदासु ते प्रसक्तः मनसा कृतिमीश्वरस्य सेवे शिरसा चैव सदा शिवं नमामि आद्या विद्या हृद्गता निर्गतासीत् विद्या हृद्या हृद्गतात् तत्प्रसादात् सेवे नित्यं श्रीकरं तत्पादाब्जं भावे मुक्तिर्भाजनं राजमौळे दूरीकृतानि दुरितानि दुरक्षराणि दौर्भाग्यदुःखदुरहङ्कृति दुर्वचांसि सारं त्वदीयचरितं नितरां पिबन्तं गौरीश मामिह समुद्धरसत्कटाक्षैः
सोमकलाधरमौळ कोमलगनकन्दरे महामहसि स्वामिनी गिरिजानान्दे मामकहृदयं निरन्तरं रमतां सारसना ते नयने तावेव करौ स एव कृतकृत्यः ध्यायेयौ यो भर्गं वदतीक्षते सदार्चतः स्मरति अतिमृदुलौ मम चरणौ वतिकठिनौ ते मनोभवानीशा इति विचिक्तां सन्त्यजसि वा कथामासीत् गिरौ तथा प्रवेशः धैर्याङ्कुशेन निभृतं रभसादाकृष्य भक्ति शृङ्खालया पुरहरचरणालने हृदयमदेवं बदानचिद्यन्त्रैः प्रचरत्याभितप्रगल्पावृत्या पदवान् एष मनः करीगरीयान् परिगृह्य नयनेन भक्तिरज्वा परमस्थाणुपदं दृढं नयामुं सर्वालङ्कारयुक्तं सरलपदयुतां साधुवृत्तां सुवर्णां सद्भि संस्तूयमानां सरसगुणयुतां लक्षितां लक्षणाढ्याम् उद्यद्भूषा विशेषमुपगतविनयां द्योतमानार्थरेखां कल्याणीं देवगौरीप्रिया मम कवितकन्यकां त्वं गृहणा इदं ते युक्तं वा परमशिवकारुण्यजलदे गतौ तिर्यग्रूपं तव पदशिरोदर्शनधिया हरिब्रह्माणौ तौ दिवि विचरन्तौ श्रमयुतौ कथं शम्भो स्वामिन् कथय मम वेद्योऽसि पुरतः श्रोत्रेणालमहं प्रवच्मि नमृषा देवा विरञ्चादया स्तुत्यानां गणनप्रसङ्गसमये त्वामग्रगण्यं विदुः माहात्म्याग्रविचारणप्रकरणे धान्यातुषस्तोमवा दूतस्त्वां विदुरुत्तमोत्तमफलं शम्भो भवत्सेवकाः।